ए हई देखला बहू फल्ला बहू वीडियो बनता चिल्ला बहू वीडियो बनावतरी ए देखलू बहू हऊ वीडियो बनावतरी हई वीडियो यही तरह आजकल के बड़ा सा जाने जा बड़का मोबाइल तो सभे चलावता 10,000 20,000 50,000 1 लाख के सब के मोबाइल चलावता आ कौनो का लूर गाड़ नई खे जे रे मोबाइल पर के तरह पेज बनेला आ के तरह चैनल बनेला बस एतना जानता रसन जे केहू के बेटी पुतोह के इज्जत लेवे के बा आ लूटे के बा केहू के बेटी पुतोह वीडियो बनावता तो ओकरा आगे दांत चियारे के बा चाहे जो ओकरा सोहा चाहे ना सोहा पिल्ली पिल्ला हो गइल बड़ा सा आजकल के लड़की या लड़का ओही ला मेहरारू ओही ला मरद केहू वीडियो बनावता नु तो ओकरा सपोर्ट नहीं कर सकत जहाँ से जहाँ ले छक्का बन जाता सन रंडी बन जाता सन दांत चियार लगता सन छुछ बानर लेखन केन माई वो सिखाइल बड़ी सा रे जे केहू के बेटी पुतोह के दांत चियरे से देख देख के रंडी भड़ुआ।